जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से मोर एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, देख सकते हो हमर सेंटर में आज समोसा खाथन। ये देखो, इतना सारा समोसा है, है ना? ये देख सकते हो पूरा। अब ये देख, अब पूरा खावत हावे, दिखा ना समोसा ला। और एकर वीडियो लाइक मत करो। वाह। देखो संगवारी हो, फ्रेंड हरे फिर भी एकदम जलत हावे, और लाइक मत करो कहते हैं नहीं। देखो संगवारी हो, अब जा, हाय गाइस, मैं खा रही हूँ। होशियार नहीं है तुम। इतना शर्माते यार तुम्हारा। हो गई, नहीं बना। बंद कर, नहीं बना। नहीं बना दे। नीचे कर दे, सही नीचे कर। इतना शर्माते उषा सच में। ये देखो संगवारी हो, हमर समोसा पार्टी चलत हावे। खिले लागी तो गुलाब में खिले लो। तो 90 रुपये दी था, हमें तो दोनों 10 रुपया। चल, तब आप, वाह रे, मच्छर नहीं निकलने वाला है। वो जो कहाँ है? वो झिल्ली होगी। मैं झिल्ली दे दे। देखो संगवारी हो, कि मस्त एंजॉय करत हन, मस्त खावत हवन समोसा पार्टी। ये देखो। ये मन तो बिकट शर्माथे यार, ये मन तो वीडियो में आने नहीं चाहे, समझ नहीं आए। जीजा, जीजा बोलते हैं। ये चालू हो गए ब्लॉगर के। राधिका तो खाए। सीजी ब्लॉगर है। अब ले। ले ना। बन गया ऑलरेडी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है फिर से मोर एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी हमन ह सेंटर में पहुंच चुके हैं, है ना? तो संगवारी हो, अभी करीबन ना 12:40 होत हे संगवारी हो, तो 12:40 से ना मैं ब्लॉग स्टार्ट करत हूँ। और हमन ह आज मंगाहन पार्सल, तो सेंटर तक पहुँच गए संगवारी हो। ये देखो पार्सल में, ये मोर फ्रेंड है ना, ये मंगा है, ये देखो, ये देख सकते हो, मस्त दिखत हावे। ये देखो, मैं सब पहन पहन के देखत हावे यार। ये देखो संगवारी, मतलब, ये देखो संगवारी, ऐसे ना, ये देखो, इतना सुंदर दिखत हे मीनू के में। देखो मस्त। ये देखो। मैं यूट्यूबर बनी। ये। बस बीच में फेमस है। हाय गाइस, तो मैंने दोनों इयरिंग्स पहने हैं और आप कमेंट्स में बताइए कि कैसा हो। या, या। इंग्लिश में। ये देखो संगवारी हो, मस्त पिंक कलर के रिंग कैसे लगत हे, आप मन ह अच्छा अच्छा कमेंट करके बताओ, ठीक है? ये देखो मस्त, ये मीनू देख। ठीक, ठीक। देखो सेंटर में सब बोले। बाहर के भाभी वीडियो बना तो कही देंगे। थोड़ा छोटे साइज होती तो मस्त तो संगवारी हो, आज के मोर मस्ती ब्लॉग वीडियो ह आप मन ला कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। और वीडियो पसंद आही त लाइक करहू, सब्सक्राइब करहू और भर भर के कमेंट करहू। और चैनल में नया हो ते मन तो बिल्कुल सब्सक्राइब कर दू। फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में।